गाजीपुर। चैत बैसाख क बेदर्दी ई महीना बा। चैत बैसाख क बेदर्दी ई महीना बा। चैत बैसाख क बेदर्दी ई महीना बा। केहू न कटाई चुअत मोर पसीना बा। केहू न कटाई चुअत मोर पसीना बा। गर्मी से भइले एकदम मुश्किल जीना बा। गर्मी से भइले एकदम मुश्किल जीना बा। केहू न कटाई चुअत मोर पसीना बा। केहू न कटाई चुअत मोर पसीना बा। म्यूजिक बाय बादल स्टूडियो सादार गाजीपुर। म्यूजिक बाय बादल स्टूडियो सादार गाजीपुर। 72 पछुआ तो बेहलसियाता हो। कैसन मरद बड़ा तोहे ना बुझाता हो। 72 पछुआ तो बेहलसियाता हो। कैसन मरद बड़ा तोहे ना बुझाता हो। पीरा कमर के बीचे उठत रोजीना बा। पीरा कमर के बीचे उठत रोजीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। गर्मी से भइले एकदम मुश्किल जीना बा। गर्मी से भइले एकदम मुश्किल जीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। म्यूजिक बाय बादल स्टूडियो सादार गाजीपुर। म्यूजिक बाय बादल स्टूडियो सादार गाजीपुर। बिरजस बादशाह पुनीत गीतकार हो। बड़ा बयतना तोहर परिवार हो। बिरजस बादशाह पुनीत गीतकार हो। बड़ा बयतना तोहर परिवार हो। नैहर से ससुरा सुखाता हम कहीं ना बा। नैहर से ससुरा सुखाता हम कहीं ना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। गर्मी से भइले एकदम मुश्किल जीना बा। गर्मी से भइले एकदम मुश्किल जीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। गेहूं न कटाई चुअत मोर पसीना बा। अगर आपको ये गाना पसंद आए तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब एवं लाइक जरूर करें।